देखी नवरात्र के पावन महीना में एगो भक्त के भाव कैसे कहता अपना माई से। कि बसे ब्रह्मा बसे विष्णु कि मसे दे महेश कि मैया के सुमिरन से होला भक्ति के श्री गणेश। माई दरबार चलो माई दरबार, सच्चा दरबार चलो सच्चा दरबार। सरदा भवानी के जग कल्याणी के मन सकदानी के बोलो जयकार। माई दरबार चलो माई दरबार, सच्चा दरबार चलो सच्चा दरबार। कथा पुराण बाटे जानत जहान बाटे, सरदा माई और भक्त के बखान बाटे। कथा पुराण बाटे जानत जहान बाटे, सरदा माई और भक्त के बखान बाटे। जुटल भीड़ भक्तन में साधुआ संतन में, जुटल भीड़ भक्तन में साधुआ संतन में, पहिला पूजा खातिर मचल टकरार। माई दरबार चलो माई दरबार, सच्चा दरबार चलो सच्चा दरबार। क्या बात। जय हो। सबका गुमान भइल युद्ध घमसान भइल, पूजा करे खातिर कीर्तनन में जान गइल। सबका गुमान भइल युद्ध घमसान भइल, पूजा करे खातिर कीर्तनन में जान गइल। होखे प्रगट माई बोले सरदा माई, होखे प्रगट माई बोले सरदा माई, खून से खापड़ के भर दी हमार। माई दरबार चलो माई दरबार, सच्चा दरबार चलो सच्चा दरबार। खींच तलवार अल्लाह कोई के जयकार अल्लाह, अपने अपन मूड़ी दी हलस उतार अल्लाह।
खींच तलवार अल्लाह कई के जयकार अल्लाह अपन अपन मूड़ी दी हलस उतारे अल्लाह सरियल जा करके खून से खपड़ भर के सरियल जा करके खून से खपड़ भर के पहिला पूजा के मिलल अधिकार माई दरबार चलो माई दरबार सच्चा दरबार चलो सच्चा दरबार माई दरबार चलो माई दरबार सच्चा दरबार चलो सच्चा दरबार।